अरे रउआ लोगन कहाँ बाटी भाई। अरे है रउआ लोगन के खातिर आपके है गरीब छोट भाई फिर से भोजपुरी में एगो और तहलका बवंडर भौकाल मचाने वाला गनवा लेके आ गइल बा। ए बाबू त रउआ लोगन हो जाई तैयार, काहे से आ रहल बाटे भोजपुरी के चॉकलेटी स्टार। तो चॉकलेटी स्टार बहुत लोग ना जानला कि केकरा के कहल जाला। तो भोजपुरी में अरविंद अकेला उर्फ कल्लू जी जवन सुपरस्टार बाटे, इनके जितना भी फैन बाटे प्यार से कहे न चॉकलेटी स्टार। और चॉकलेटी स्टार रउआ लोगन के खातिर एगी देसी गीत लेके आ रहल बाटे जवन की रउआ लोगन लगन में यूज कर सकल जाला। तो हई देख ली गानवा के पोस्टरवा, जौने गानवा के टाइटल बा देसी बियाह गीत। तो रउआ लोगन के पता हुई कि शादी बियाह में नोक झोंक जीजा साली के चलत रहाला, तो वही स्टाइल और वही टाइप में ई गनवा के लेके आ रहल बाटे अरविंद अकेला और कल्लू जी और अंतरा सिंह प्रियंका। तो रउआ लोगन के बता दी कि ई गनवा के लॉन्च कइल जाता 7 मई के। जी हाँ, 7 मई के सुबेरे 6:30 बजे गनवा के लॉन्च कइल जाई। कल्लू म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल बा, वही से गनवा के लॉन्च कइल जाई। और ई गनवा के लिखले बानी प्रभु विष्णुपुरी जी, आ गनवा में म्यूजिक देले बानी बाड़ भाई रोशन सिंह जी। ई वीडियो के डायरेक्टर और कोरियोग्राफर के काम कैले बानी बड़का भैया संदीप राज जी। तो रउआ लोगन तैयार रही जा, काहे से भोजपुरी के चॉकलेटी स्टार और देसी जौन अंतरा सिंह प्रियंका बाटिन उन्हीं के आवाज़ में देसी बियाह गीत ई गनवा लेके आ रहल बाटे। और पल्लवी सिंह कल्लू जी के साथे फाइट करत रउआ लोगन के नज़र आवे वाला बानी। तो वीडियो हमार पसंद आ गई बा तो रउआ लोगन कह दी लाइक, और चैनलों पे रउआ लोग नहीं बानी तबे बाबू कैल यहाँ सब्सक्राइब। आ सब्सक्राइब ना होई तो गनवा के अपडेट रउआ लोगन के खातिर कैसे पहुँची।